किला बिहार में एगो जिला कांवर रोहित के बाकिला तोरू हताश राइस के खान हो घुमा दी राजा जी तोरू हताश राइस के खान हो घुमा दी राजा बिहार में एगो जिला कांवर रोहित के बाकिला बिहार में एगो जिला कांवर रोहित के बाकिला तोरू हताश राइस के खान हो घुमा दी राजा जी तोरू हताश राइस के खान हो घुमा दी राजा जी। सासाराम में तारा चंडी मैया के बा मंदिर शेर शाह के रौजा बड़ुए सुनले बानी गंभीर सासाराम में तारा चंडी मैया के बा मंदिर शेर शाह के रौजा बड़ुए सुनले बानी गंभीर तो जहाँ बार लवे स्टेशन घूमे जाई नइखे सस्पेशन तो जहाँ बार लवे स्टेशन घूमे जाई नइखे सस्पेशन तो करबंदिया पत्थर के खान हो घुमा दी राजा जी तोरू हताश राइस के खान हो घुमा दी राजा जी। हरी वाला बांध दे कोई हो अब ना करो देरी इंद्रपुरी के सोर बा बहुते सोन बा टेढ़ा टेढ़ी हरी वाला बांध दे कोई हो अब ना करो देरी इंद्रपुरी के सोर बा बहुते सोन बा टेढ़ा टेढ़ी उनिए बड़ुए विक्रम शहर जेकरा नीचवे बहेला नहर तो नहीं बड़ुए विक्रम शहर जेकरा नीचवा बहेला तो विक्रमगंज के ऐलान घुमा दी राजा जी तोरू हताश राइस के खान घुमा दी राजा जी। घाम के भलुनी भवानी के करवैया दर्शन आस कामनी मैया जी के करिह पूजा अर्चन घूम घाम के भलुनी भवानी के करवैया दर्शन आस कामनी मैया जी के करिह पूजा अर्चन तो दुर्गा जी के हवे पुष्पा कर जेकरा पास में भक्ति सागर तो दुर्गा जी के हवे पुष्पा कर जेकरा पास में भक्ति सागर तो रूहा दास के मुंशी शान हो घुमा दी राजा जी तो रूहा दास राइस के खान हो घुमा दी राजा
राजा जी। बा बिहार में गो जिला जहाँ रोहित के बाकीला, बा बिहार में गो जिला जहाँ रोहित के बाकीला।